खानण जा भाग भला आहे साहब। खानू अॼु बि निकिरी काॾे वेंदो नेठि वरी रुख चढ़ंदो। इहा पुलिस असां ताईं पहुती कीअं? असांजे ठिकाने जो नस उन्हनि खे कंहिं ॾिनो हूंदो अकबर? नो डीएसपी आयल आहे। ज़ाहिर आहे कुझु ॾींहं त ज़ोर लाईंदो खानू। केई आया केई विया, पर अकबर खानू खर दिमाग़ सुधरण जो नाहे। इहो त सही आहे खानू, पर कुझु ॾींहं असांखे साइड ते रहणो पवंदो जेसीं ताईं नए डीएसपी जो ज़ोर टुटे। केतिरो बि ज़ोर छो न लाहे, पर मां पंहिंजा ठिकाना कोन छॾींदुसि। हा, समझण जी कर खानू, समझण जी कर। हिन वक़्तु असां चइनी तरफ़नि खां दुश्मनिन में घेरियल आहियूं। हिक तरफ़ रुस्तम ऐं ॿिए तरफ़ खां मूसा खान, टे तरफ़ खां आचार ऐं जबार वारा, ऐं चौथे तरफ़ खां पुलिस अचे वई। फल आसमान फाटी पवे ऐं ज़मीन में ज़लज़लो थी वञे, पर खानू पंहिंजा माॻ कॾहिं बि न छॾींदो। हा अकबर, कॾहिं बि न छॾींदो। समझां थो त तूं कोन सुधरंदे खानू। नको, खानूअ खे त पुलिस बि सुधारे न सघी जॾहिं त जेलनि में बि बंदि हुआसीं। पर अकबर, हिन वक़्तु आज़ाद शींहं वांगुरु आहियूं। सुधरण जी ॻाल्हि न कर सुधरण जी ॻाल्हि। जंहिं बि सुधरण जी कोशिश कई उहो गोलीअ जे वर चढ़ी वियो। हा अकबर, उहो गोलीअ जे वर चढ़ी वियो। तुंहिंजे अॻियां मिसाल आहिनि मीर खान ऐं मिठल खान जो। पोइ मूंखे सुधरी मौत जे हवाले नाहे थियणो। हा, सिर्फ़ लाल मुल्क खे टांडा ॾियणा आहिनि, टांडा। बाक़ी रही ॻाल्हि सुधरण जी, उन लाइ पोइ सोचींदासीं। हा अकबर, पोइ सोचींदासीं। डीएसपी साहब, इहो ॿुधी ॾाढी दिलि ख़ुशि थी त पुलिस हाणे कुझु कदम खणणु शुरू कया आहिनि। पहिरियों चकर आहे जो पुलिस पंहिंजो फर्ज़ निभाए पई। मां जिते बि हूंदो आहियां पंहिंजे फर्ज़ में कोताही न आहियां कंदो। इहो त वक़्तु ॿुधाईंदो निसार साहब त तव्हां पंहिंजे फर्ज़ सां केतिरा सचा आहियो। कुझु ॾींहंनि में मुजरिम मुंहिंजे पाछे खां टिजंदा। जॾहिं ॾिसजांइ त तुंहिंजा गार्ड निंड मां शिरक भरे उथी पवनि त समझजांइ त डीएसपी निसार खान पंहिंजे फर्ज़ सां सचो आहे। साहब, मां पाण हिकु भयानक ख्वाब आहियां। माण्हू त मुंहिंजो चहिरो ॾिसी ख्वाब मां दाहूं करे उथंदा आहिनि। अहिड़नि भयानक ख्वाबनि जी ताबीर कढणु निसार खान खे खूब अचे थी। डीएसपी साहब, तव्हां असुल मुजरिम खां हटी असांखे धमकाइण आया आहियो। फ़िलहाल त मां वञा थो, बाक़ी इहो मुंहिंजो तव्हां सां वाइदो आहे। असुल मुजरिमनि खे वाइखो करे उन्हनि खे जेल में ज़रूर विझंदुसि। बाबा साईं, सम्झां थो त हिनखे वर्दीअ जो नशो चढ़ी वियो आहे। न कमाल